छत्तीसगढ़ म धान खरीदी बर 2 दिन अउ बढ़ा दे गे, यानी किसान भाई मन ह 2 दिन अउ अपन धान ला बेच सकथे, यानी कि 5 अउ 6 फरवरी के किसान भाई मन ह अपन धान ला बेच सकही। अभी किसान मन कोन कोन होही जो ये 2 दिन म अपन धान मन ला बेच सकथे? सबले पहली वो किसान भाई मन आथे जेकर मन के टोकन जो है 28 जनवरी, 29 जनवरी अउ 30 जनवरी के कटे रहिस, लेकिन कोनो भी कारण से ओमन अपन धान ला नहीं बेच पाइस, ओमन ह ये 2 दिन म अपन धान ला बेच सकथे। एकर बाद वो किसान भाई मन आथे जेन मन ह 10 जनवरी के टोकन कटाए रहिस हे, ओकर मन करा फेर भी धान जो है पाए गे हे, ओमन ह ये 2 दिन म अपन धान ला बेच सकथे। एकर अलावा वो किसान भाई मन आथे जोन मन ह 10 जनवरी के टोकन बर आवेदन दे रहिस हे, ओकर बाद ओकर मन के सत्यापन नहीं हो पाइस। ये 2 दिन म वो किसान भाई मन ह धान ला बेच सकथे। का लगथे आप मन ला कि ये 2 दिन म जतना किसान भाई मन ह बांचे हे, ओकर मन के धान खरीद ले जाही या फिर तारीख ला अउ आगू बढ़ाना चाहिए? कमेंट में बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।